भगवानेर काई छ? थाळी। थाळी छ। ओमा आपण भोजन दे। कोई लोग भूख लागी नी करन काई करे, ऊ बगावे नी लागी, वो ई बगावे, वो गलत बात। घणो मोटो गलत। लार काई दिखा? हमार कैमरा वाला। तू महाराज डायरेक्शन। विठ्ठल बापू बेटो, बापू पाणी हाते मा लीधो। पाणी न घी दोई भेळन छोड़ो। देनी बा, तू कधी बरोबर? दे, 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 काकू दे, दे। ई केर आई भाई? आई भाई। ई आपण महादेव, ताला, हनुमान, ई सम्राट। हाँ। सेवाभाया, सेवाभाया। सेवालाल भोजन। हाँ। आओ, पांच भाई, बापू। बेटा, माई हात बोले तर। बालाजी विनती बापू बोले। बालाजी करिए विनती सामने। बापू, उठा। लावा, लावा। फोड नारळ फोड। रमेश महाराज। ला, मुणा ला। से महाराज येऊन तर। से महाराज। से महाराज। ते भाटा नाही। बापू, ते भाटा पाडा। बोल सेवालाल महाराज की जय। बोल भवानी माता की जय। फोडो। लई ना, लई ना। हाँ। जैसे ला राम, जरा लाइन बरोबर करो। सूधो लाइन, आछो लाइन बना। हाँ बापू, बोल बापू। बोलो हाथीराम बालाजी बापू रा। देख बापू, विठ्ठल महाराज, महाराज, 125 भोग दिनो, 1.25 लाख करन गणती लेलो महाराज। देख बापू, पडी बाटीन खडी कर, सुकी मडीन हरी कर, रुपारेल चला, मुंडे मा जमान काढ, ज्योति मा रबिया हरो कर, दुमी डोळा खोल, चंद्रबला दूर कर, पापी जोगीन छेटी कर, रोग नोमी धुई मार काढ, हाक मारे तो हाके मारे, सोमीनार खबर आंक महाराज, कचेरी पाचेन फेर महाराज, सावकार मुणांग काढ, एक मोती ओळो महाराज, खेतवाडी मारे, बाल बच्चा मारे, खुटा मुंगरी मारे, वणा देपारे मारे महाराज, घर बारे मा रे, नाती पोते मा रे, बाल बच्चा मा रे, हांडी चाटू मा रे। देख महाराज, ये भोगेन, तारे गडेन ऊंच कर भगवान बालाजी। देख बापू, 1.25 सेर करे मोती वाळो, साये सवायर करे। अखेर कोण हाती राम। 1.25 सेर भोग दिनो, 1.25 लाख गणती लेला महाराज। पडी बाटीन खडी कर, रुपा रेल चला, सोने रुपये रेल चला महाराज। मुंडे मा जबान काढ, पुटली मा रुपया हरो कर, तर आसामी नमन भोग दिनो महाराज। भोगेन वजे कर ले। गोर वटेर माई माया फेर, तार साधु संगतेन आचो रकाड, गोर भाईन आंग रकाड। देख बापू, माया तारो फेर, ज्ञानम बुद्धि तारी रकाड, अंधेनो माया फेर, गोडू वांजवान बेटा घडन दे, गरीबेन बाटी दे महाराज। तिरुपती ले बोलतार बोले। ले। और एक बार ले जाओ, बेटा वे जाओ। देख बापू, सोने रुपये रेल चला महाराज। अग्या खोरी वाळो छी, धुलमा भारी छी, नरधारी छी, सात पाड़ेरो एपारी छी, सात पाड़े बरे, पास्कर ब्रह्मज को महापरिचित छी भगवान। माया फेरेस, बापू वांजवाना बेटा देस, गरीबेन बाटी देस, झकड़ झोड़ो दूर करेस, रोग नोबी धुई मार काढेस, देख पुती वात फता करेस महाराज। सोने रुपये रेल चलायस, बाल बच्चा मा रेस, खुटा मुंगरी मा रेस, होना देपारे मा रेस, घर बारे मा रेस, नाती पोते मा रेस, बेटा बोडी मा रेस, देख बापू हांडी चाटू मा रेस। जय बोलो हाथीराम भाई साहेब। जय बोलो हाथीराम। जय बोलो हनुमान गादी नो मत बात। सोटाले सोबत रे महाराज, पाटे उठतू रे जाय, हवाई तारी रे काढेस। देख बापू तन इटल मारा मारा, रोट दिनो चाय, रोटेन वजे करले, तारी गादी में लकला महाराज। पाड़ेरो एपारी छी, रामेरो बट्टू छी भगवान, माया खोरी छी, जलमा भारी छी, जग तारी सारी छे, घर घरे मा, गाम खेडा मा, तारो नाम छे, तारो माया छे, तारो ताकत छे। बापू, ये बेटान बाटी धापन देस, गोटून बेटा घडन देस, गरीबेन बाटी देस, झकड़ झोड़ो दूर करेस, सोने रुपये रेल चलायस, मुंडे मा जबान काढेस, कोतिया रुपया हरो करेस, 6 मिनार खबर आंकेस, देख मारा हरो भरो रकाडेस ये बापू ये घरेन, सोने रुपये रेल चलायस, पाची मुठी भरती रकाडेस। जय बोलो हनुमान गादी साहेब जय। जय बोलो हनुमान गादी। अब शंकर महाराज। तोरे इटल मारा भोग दिनो चाय, भोगेन वजे कला बापू। माया छा तारी रकाड, निगावानी तारी रकाड, तुम्ही डोळा खोल, चंद्रबला दूर कर, पापी जोगी छेटी कर, धर्मीनो माया फेर, हाक मारो तो हाके मारे, 6 मिनार खबर आंक महाराज, कळेनी देन कळान केणो, ज्ञान बुद्धि तारी रकाडणो, सदु शास्त्रे मा आंग रकाडणो। देख बापू, गोटून बेटा घडन देणो, गरीबेन बाटी देणो, सोने रुपये रेल चलाणो, झकड़ झोड़ो दूर करणो, आंकी काढे देन आंकी काढणो महाराज। देख बापू, कुड़ करे देन धोडवाळे, सोने रुपये रेल चलायस, आंकी छे देन आंकी देस, महाराज, माया छा तारी रकाडेस, सोने रुपये रेल चलायस, अनकलते लोक छे, गरीब छे, हरीब करेस, सोने रुपये रेल चलायस, मुंडे मा जबान काढेस, पुटली मा रुपया हरो करेस, नाती पोते मा, बेटा बोडी मा, घर बारे मा, हांडी चाटू मा, हरो भरो रकाडेस, साहेब जय सिया मोती वाला। पड़े, शंकर तेरी ध्यान करे, विष्णु तेरे चरण पड़े। अटल पद पर खड़ी भवानी तीन ताल में गमन करे। तुम शाकिनी, तुम डाकिनी, भक्त लोगों का काल कंकट ईड़ा पीड़ा दूर करे। चार हाथ 64 भुजा, हाथ में खड़ग खप्पर, लेते नाम भागे भूत। दया कर, कृपा कर माँ काली कलकत्ते वाली, तेरा वचन न जाए खाली। तेरे भक्तों को हीरा मोती सोना चांदी का करने लगा दे व्यापार। देवी सेवादास रामराव बापू का आशीर्वाद। जय याडी ज्वालामुखी जगदंबा पौरागडेर सिरसी खोळार मर्यामा याडी। विठ्ठल महाराज, आज तारे देवळेर माई तारे ध्वजा लगाताणी ई नारळ शक्कर शिन्नीर पूजा देरोच। से साधु संत महाराज भी आयच। सेरे आदिनेर माई अध्वरेर माई जो विठ्ठल महाराज कररोच गुण पूजा, लगो भोग कटोरो, मनोकामना सिद्ध कर, कुटुंब परिवारे पर दया कर, कृपा कर, आशीर्वाद रकाड, बाल बच्चावन द, बाटी द, बेटा द, अन्न धन बरकत आयुर आरोग्य आल देणो करताणी से महाराज लोग तोन विनंती करे याडी, लगो भोग कटोरो तारे पोरागडेन पूज कर ले याडी जगदंबा। ज्वालामुखी जगदंबा माता की। जय सद्गुरु, जय सद्गुरु करतार बाबा सेवालाल, कळाधारी मोतीवाळा, निर्गुण निराकारी राम अवतारी, जो तेरो प्रकाश, हर घड़ी हर पल ध्यान तुम्हारो प्रभु। झुरीर झाज लोटेवाळा, नंदी थामन तांडो काढेवाळा, 9 मण जेर पचाळा, नरेर नारी बणावाळा, धुळेर शिरा बणावाळा, मुये मनक्यान सर्जित करेवाळा शंकर जी अवतारी, अखंड बाल ब्रह्मचारी, तोळा रामेरी सवारी, भगवान सेवालाल रामराव बापू, ये बंजारा समाज ऊपर सदा तार कृपा आशीर्वाद रखाड़, तार भक्त लोग ऊपर, साधु संत ऋषि मुनि ऊपर, धरती भितरा कीड़ी मूंगी पशु पक्षी जीव जंतुले पर, तार भक्त लोग आज विठ्ठल महाराज एवढा सिटीर माई इसे अतरा जागा करतानी मंदिरे बणान दनरोज तार धूप ध्यानेर पूजा कररो छ। ओर मनोकामना सिद्ध कर, ओर बाल बच्चारो सेर मनोकामना सिद्ध करनो करतानी तारे नामेर धूप दीपेर पूजा, नारळ सक्कर सिंडीर पूजा देरे छा। ई पूजा तारे पोर्यागडेर पूंछ कलेन जी सवार काढ माला। सद्गुरु सेवालाल महाराज की जय। जय। थांब, थांब। घेऊ। एक नारळ समजी। हा, ला। हा, दोन आता काढू। हा। जोडगरारो नैवेद्य बापू। हा। एक कणे कोण आपण पाणी। नारळ। एक कणा को छिजारण दड़वा धोकावण। हा। एक वेदरू करतानी लेजा जना, दाग दे रांगे, जोडगरा नैवेद्य देतानी પછી दाग दे। फिर 50 ऐसी। हा। वो भी 50। पितृदेवतलो वो मुख्य मतलब। वो ना तो देव कचरो नी, जमी कचरो नी, धरती कचरो। नाम ले धोके। हा। श्याम है मेरे मालिक।